ए, कत भजन शिकवतो भाई? चंदोला। वाघ। वा रे वाघ। तेलंगणारो वाघ छ कूचू। शेर। मामा। शेर, शेर। हा। घिसळडा सार दन कदान चकदे। हा। सार दन कामे चकदे। चकदे खुटेवन। हावा। पण घिसळडार घर चारो छेनी खायेन। हा। घिसळडार घर चारो छेनी खायेन। चारो छेनी खायेन। हा, हा। एक शिकार्या कनती वाघेर खालडो मोल लिदे। हा। अन गदा पर ढाक दिने। ढाक दिने। गदा पर ढाक दिने। वाघेर खालडो ढाक दिने। हावा। अन वो गदान जको साजणा तुरीर वळीती सेन सोय दिने अन 10-12 छोड़े हो। छोड़ दिने राती वेळा। अब जागली वाळा लोक जको पुर्रे घरे धाटे। वाघ आयच केलागो। वाघ आयच, वाघ आयच करन पुर्रे धाटे। हा। अब ये भूके बकळे वाघ। भूके बकळे। तुरीनच वर पडन खारे। कोनी काई? हाव। तुरी शेंडाच माररे आगेती हातात। हा। हा। पछ एक दन वेगे, दी दन वेगे, घिसळडान सव लागी। अरे वा। सार दन काम करो, साजना वाघ कपडा राख छोड़ दे। छोड़ देरो। पण छ चार टेळ पाली कंडरना अतरा अतरा। हा। आज वाघेन देखेर छ केलागो। वाघ छ काई जात देखला केलागो। वाघ छ साळो केलागो, तुरीर फळी कु काई खारो छी? वाघ कती तुरीर फळी खाव काई? ई वाघ छ कजन धान किम खारो छी? खाणोच छ महाराज उंदुरो। खाणोच छ। भली का नी खाव? हाव। गचप खाऊ कोण नी? हाव नी। आता ताणी डेरिंग कसरोच 12-1 बाजे। हा, म वाघ छू कच। सेलो घरेन जाय। हा। सुरुवातीती कचल गो तो। ए, चंदोली। पण तार कसो वेरोच मालम, तार संतोष छे। हा, हा। मांग्या मुंग्या झगडा मापेर आय। आय नी, आय नी। मिटगी फुलाई गजियो। हा। वाते इधर बेवाळेर कररोच वाघ तेलंगणार ठेरा। हा। मांगी मुंगी वाते, मांगी मुंगी वाते बोलेरो काई काम छ? ठीक है, मांगी मुंगी वाते बोलेरो काई काम छ? ए मांगी मुंगी वाते बोलेरो काई काम छ? ठीक है, मांगी वाते बोलेरो काई काम छ? ओय! विदर्भेवाळ ये दृष्टांत देवन भुकळो कर मेले भुकळो। चुर्रो। तू टेन्शन मत ल। एवढी चार पाच काय तरी एकलोच वाटायला मग लोड लेर काम छे। का? मुंगी वाते बोलेर काम छेनी। सोहिता कारणे सच्चिदानंद पदवी घेरे। ई चालू कर रे, ई छोड़ रोज का। वाघ केराणू केना। वाघ केराणू केना। केराणू केना। अरे वा। धान्या केणू केना। हव। ये तुरीर फळी खावाळ वाघ छ मामा। अरे। ये शिकार करन खायली तुरीर फळी खावाचे। तू यार बाजम बोलस, शांत रह लगे बिलकुल। पेरोज मन मारो। कमी जास्त आवाज येरो तू, चाल रो कोनी, दूर पकड रो कोनी। हेलो। विचार करे वात छ। काई म केलागो, जना अभय महाराज को, अभय महाराज को केलागो, पाची पांडव यज्ञ लगाय। हवा। येर सुरुवात कर दिनो। ओर आंगेर तोडगा काढेर रेन्यो। हवनी। हा? केर। ये वाते छोड दिनो एकडी। हा। अन लाय सेवालाल महाराज मध्ये। वा रे वा। तोळा रामच कापड। हा। अन घोडोच कुळ दिनो। शाबास। तू वेतो काय वत? तू गोतो काय देखेन? कत वेतो तू जर? अरे आपण सेवालाल महाराजेन देखे? कोनी। कोनी। जेतालाल महाराजेन देखे? कोनी। एवढं चाल रो महादेवेर बापेर नाम को। आपणे पडदादा नाम काई छ? आपणे पडदादार पडदादा नाम काई छ? हे? तार बापेर दादार नाम, पडदादार पडदादार नाम। हा, परबात किया आपण थांब। हवी? कारण मनक्या ना। हा। विचार काई करेर छ? अरे वा। ऊ एक ऊ चंदोला ऊ, ओर म बोलो ही कोनी, ओर साम गो ही कोनी, ऊ कच या सो महाराज, कच ऊ? ओवडी मत जो अंधारे म। हा? अंधारे म जो मत। अरे शनो शनी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधु। म दी बी फेरी बोलो, हा। पण बापूर जीवन चरित्रे बोलो। हा। याडी काई छी कळान दिनो। अरे वा। भाई भेनेर महत्व काई छी कळान दिनो। ई छोड दिने। अन वागचा के जाम। वाते बोलरे छो कुणसी तम? देखनी। अरे तम यूट्यूब पर आय सारू, तो यूट्यूब पर आवचो काई तम? आयनी, आयनी। हा? हानू वांदर न वांदरी नी असो न वसो बोले ती। आयनी महाराज। अरे तम महाराज केरारे छो, जगेर माई फररे छो। हा। तमने काई बोलेर छे ई जर कळरो कोनी, तो तम जगेर काई फरेवाळ छो? कत फरेवाळे तम? हा? हा। ये तारीख सोतारी छे तमारी, देई दाई तमने ना। हा। हावा। मांगन लिदेच कस। मांगी मुंगी छे ये। हावा। पछ मांगी मुंगी वाते बोलेरो काई काम छे? काम छेनी नी आता। हैं? सोतारी बोलो। यो गदाच गदा वेताणी वाक केरारे शाळे। हावा, हावा। मिटकी फुलाई गई। फुलाई गई। मिटकी फुलाई नानी आणू राजा जकोण चुर्रो करना के भुकळो करना लोकुर मस्तक में आडवे के वो मेमरी। हा। हवनी। बोल मत मामा, आप जाय तो। सन्नार नानी अवदन बोलो कोनी है ना? हा। सवन्याना। सवन्याना। यूट्यूब पे भाव की वातू। हा। आज आता आरो तो पण पब्लिक छेनी करन घोळ घाले आमनी तर मारला आज आरो तो सन्नार। यूट्यूब पे जारीच वात। हा। जेरे सारू। वाह। आपणेन जतरा जमा आंगाडी वाचो अन पछ नाचो। शाबास। तमारो वाचणो ही छे। आंगाडी शिकोन। कधी शिकणो ही छे। हा। उचलली जीभ लावली टाळूला। टाळूला। भजन बोले काई तो को। येंदूर को येरो मला। कु काई मामा? मुसलमानेर जको आप रोजा वियो न काल पर। हा। मुसलमानेरो। हव। रोजा हियो। हा। जन वो जकोणी ओंदुर नियम छ। हा। ओंदुरो नियम छ। नियम छ, काई नियम छ? वो जकोणी नमाज पढेन जाव। वाह। मधुकर किशन आडे, ए भाऊ समुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजन सुरुवात। का केरो तू? हा। ओंदुर नमाज पढेन जाव छ नी? हा। नमाज पढेन जाव छ, जन एक माटी जको चंडी उदळगी। हा। लारे रे। चंडी उदळगी। चंडी उदळगी। हव। जन शेवटेर मनक्या पकडो। हा। ओर इज्जत ढाके सारू हानू हात हात लगा नाको। हात लगा नाको। हव। ओन लागो आजेर नमाजच हानूच काई को। हानूच काई को। जेर उदळरी ती वो आंगेरे हात मेलो। हव। आंगेरे मेलो। आंगेरे पर मेलो। वो वात कत चलेगी? आंग। काजी ताणी वात गी। हा। तन काजी क्यो, ये क्या है बोले? ये क्या है रे? ये पीछे से आई केला आगे चली गई। आगे गई। हा, लारती आईच करन हम मेल रे सकला, हमने काई मालम। हव। वतने देव झोलना शिडाली देव। हा? अरे होयला नी हातिया? नणदोई? आओ। तार एकले सारू भजन छ काई? तार एकले सारूच काई? तोन घणो कळरो छ काई? जाय दे, जाय तू, जाय दे महाराज। बेसेच काय बेसनी घरे निकळ। बेसेच काय बेसनी घरे निकळ। मामा। कोनी तू थांब रे। संधी सांजेर सांभाळा रे जाव रे। एवढी। भजनेर माई पचका लोक रे, पेलेच तो मंडपेर माई लोक छे। मा तो काम करू कोनीच पेलो तो पेलो कार्यक्रम छे हानू। जाय दे। वात काई छ, आपलो प्रश्न काई छ, पॉइंट काई छ की आपले बोली बाली वाते बोलेरो काई काम छ, वो केरे करन आपलो ओरलार कारण काई छ, वो कशान केरे छ, ओरलार कार्य काई छ। ई देखो आंगाडी। अन मन उजी सूचना छ महाराज, मन क्या आपलो छ समाळन लेस। समाळन लेस। फोन छ मना। हा, चालू छ। महाराज मन क्या आपलो छ समाळन लेस। लेस। हव। हा। ओर सारू समाळन लेरो छु झोके ती र। हा। पामणो छी पामणे नाही र। र। लोक नंबर लच पच। हा? जमेनी। अन जमेदानी। हा। हा। जमेदानी तो खानदानी धंदो छ। हा। पण पामणो छी पामणे नाही र। वा। तेलंगणा माईती महाराष्ट्र मा आयची। हा। झोके ती चल दो। हा। ई काय आहे? नामदेव मोहन चव्हाण 21 रुपया. आई माझी मायेच्या साकर, फक्त आवाजेम। आवाजेम बोलतो। आवाज महाराज खूप सुंदर बोलना को भळाय। हा, आचो बोलो। अबे महाराज बोल दे। हो, हो। याडी मार मायारो सागर हो। उदिनी मारे जीवेन गार। कत रिदी भूक तरस, कना भोगी याडी वनवास, मारे सारू दन तावडो कोनी लागी काई तरस। याडी मार मायारो सागर। उदिनी मारे जीवेन गार। ओ चांदारी चांदणी। जसो चांदार चांदणी छ, वस तार शीतलता याडी मन जीवन भर हवी छ। वाह। करताणी संत केगे, पुरुषोत्तम पाटील खूब सुंदर गायो। और साथोसाथ वसोज हमारो गान कोकिळा जर के अभय महाराज बंजारा कवि करताणी खूब सुंदर गायन कीदो। असे गायन करो, एर माईती समाजेन काहीतरी मळे। इथे ती असे, ती वसे, एक पब्लिके पुरता ठीक छे। पण यूट्यूबेन वात जाव छा, आपण कत कत बोल रे छा, काई काई के रे छा, ई भान रखाडताणी, नी तो ये भक्कम आळा छे। पण आपलो कसो वेरोज माला? येरो वोरो मत लेस हवालो। माझे वाळे सारू, माझे वाळे सारू लायो छो मसालो। येरो वोरो मत ले हवालो। येरो वोरो कोनी लेणो हवालो रे, माझे वाळे सारू, माझे वाळे सारू लायो छो मसालो। येरो वोरो मत लेस हवालो रे, माझे वाळे सारू, माझे वाळे सारू लायो छो मसालो। ए मनक्या वेन आयेचा, मनक्या नाही वाग जावो। हा, हा, हा। मनक्या वेन आयेचा, मनक्या नाही वाग जावो। आब तरी गोरमाटी धर्मेन जाग जावो। नी तो येरो वोरो मत लेणो हवालो रे। माझे वाळे सारू, माझे वाळे सारू, लायो छो मसालो। येरो वोरो कोनी लेणो हवालो रे। माझे वाळे सारू, माझे वाळे सारू, लायो छो मसालो। वन काय वाटो मला? ई डक्काई मुड्या बेटो छ। ई केना कोन कानपट्टी कंदी गडतला बेटा। हा। आव। हाव। ये जो तो चढायवाळो छे नी, हा। वो देखच कतराक पाणी छे जको। अरे वा। हाव। हा। ये चढाव छे नी, प्रभाती पटकच होचे नी, छाती बेसच। बेसच, बेसच। हाव। ये देखच आगाडी कतराक फुल छे। हाव। ये फुलावाळा घणे भारी छे। भक्कम छे। हैं? हाव। आणि ये फुलावाळा कळजे कनेर छे ये। हाव। बारेर थोडी छो। हा, हा। तो केवळ यातेरच छे। आतेरच छे। पण यातेर छे, पण आतेर छे वो। हाव। हाव। येदुर के काय मार मुनान केवढी मजा आहे। हा। धिंगाणो करन मत ले। वा रे वा। करन झोके चल जाय रे बडा। हाव। हाव। का केरो छू? हा। लोक काई करच? काई मामा? वांदाणी जको पिलीन छोडच नी। हा। पिलीन छोडच। हा। आणि वन उचे झाडे परती फेकच हेट। वा रे वा। अंगाडी फेकच पटकच हेट। हाव। जर पडकी तो डायरेक्ट I देईल लोक। I देनी, I देनी। बाजू काढतच। अनुच काय? हमारो कोनी। अंगाडी बैल पिलान हेट फेकच झाडे परती। जर पकडली ती बचगी तो होटो आजो। हा। मरगी तो परत जो। परत रा। जु ये फेकेन कर ढेर। हा। पण हट पडे देनी, आदर झल्ल छ। वा रे वा। तोन ई कत मालम छ? हाव। येन पेडगाम कछ। पेडगाम। हा। हाव बाबा। बाबा, तोन काई मालम छ काई, निंदेम सुतोची काई तू? हाव। कारण हा, हा। वेळ वेगी, मंडपेम कोई छे। हा। करताणी शेवटेरो कार्य आता रजा लेताणी चालू कार्यक्रमेन आता थांबता खरा। तीन ताल पवनेरो धागा मालक तारे। अंकारेरो जोर देना दिवेरो चांगो। मायारो पसारो देना नरके। सतभगती ताला देना। गना चुकी देख देरो देना देश। तीन ताल पवनेरो धागा मालक तारे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।